हाँ, चल, ठीक है, चल। चलावा। त संगवारी हो, जगन्नाथपुरी गे रहिस त उहाँ लइस हे, त मैं आप मन ला मिलवात हंव। पूजा पाठ अभी चलही संगवारी हो। जगन्नाथपुरी गे रहिस तिहाँ ला आ गे हे, अभी बाहर म हवे संगवारी हो, त मैं तुमन ला ओला मिलवात हंव। हमर किशन ह गे रहिस हे जगन्नाथपुरी, दर्शन करके आइस हे सब मन ला बहुत अच्छा। त अभी पूजा पाठ के तैयारी चलत हे संगवारी हो, ए दे देख सकत अभी जात हंव, ठीक। चल, चल। चल, जगन्नाथपुरी ला आथे ना, त ओला पूजा करथे, जाने का? कोन ला करथे? जगन्नाथपुरी जाथे ना कोई भी आदमी घूमे, त ओला पूजा करत घर लानथे, समझे? काबर? उसने पुराना जमाना के नियम हे। भगवान आ गे। भगवान ला देख के आइस हे। भगवान भगा। भगवान ला भगाबे। किसन माथी। चल, पूजा करबे। हाँ। नहा, नहा, थोड़ा बर्फ और निकाले ना। हाँ। नहा खोर के कर। ना, ना, ये आप पूजा कर लें, कर। अब पानी डालो। पानी डालो। पूजा करही। अरे, हीरो बाबू। पानी से रोज जगह खड़े रहो। गाना गा दे। चल धरा रे। कहाँ जाबो का खत्ता कहाँ जाबो? कहाँ? कौन पूजा करे? पूजा करे हमके जाबो। कहाँ? मंदिर वाले एक बार इसने ना। चल लेगा पूजा कर, जा रे गंगा जा। हाथ में छींच देना ना। मुड़ में छींच न रे। हाँ। भगवान ला दर्शन करके आई साबे। भगवान ला दर्शन करके जगह आना जा। झोला, झोला धर के आता। तो झोला धर के आ, तुम धर के। धर के आना, तो सामान। असने नहीं करे थी, हाँ। तो हम लोग आ गए हैं, क्या ऊपर से? वो कत्ता से पूजा करे हुई। हाँ, तो हम लोग हाँ। खटिया में बैठ। गरबा आगे मत करी। चप्पल नहीं काम कर। चप्पल लेके आ गई। जा। भगवान चप्पल पहन के नहीं आवा। हमारा अपना था खाली। बस, बस, इस जगह नरियर वाल देवा ना। एती आना का होती किसी। चल, हाँ। चप्पल नहीं जाना रे बबलू। जा, तू मन दहा रे। नरियर दे के दहा। ए, बबलू। चल, नरियर धरावा, नरियर। छोड़। नहा लेना, उसने एक एक करके धरात जाना रे। दे दे, पका के ला दे दी, दे दे ना। आवा तुम। और दे दो। धरा जी, धरा जी, वीडियो बनाओ। सबके पाँव परत हे। तैं परबे नहीं किशन। चाची कर परवाथस, तैं परथे ना। मार नहीं लागे। ते पाँव पर। बढ़िया खाना रे, भगवान हे अभी। हाँ, चल, दे हे छोटकी पका, चल, तुमन दे जाओ। पापा दे। चल, चल। तीनों झन दे देना। अउ काय दे ले? एक एक करके दी तब हो नहीं लगा। धर। इधर आ। मुड़े फोड़ दे, हाथ में चला दे। अगरबत्ती मुड़ा खोद। ना, हाँ, ओला काय धरे? अब घर जाही अंदर। और धर के देही ना जी। सब धर के जाता नरियर बस सब। ओला कहाँ लेगही जी नरियर ला? घर लेगा ना, तो कोरही लान। तो बेटा तल लेके जा। एक ठन नरियर ला धर के जा। एक ठन नरियर धर के चल दे, कहाँ तो दे ना, फोटो लगा। अउ का का लाने हे रे, मजा आ दी रे। ये दे पूरी के का का हे देखे। रुका, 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 रुका। पहली भगवान में चढ़ा दे। वो नहा के चढ़ाई वही। ये कटोरी मैला हा, दिल, दिल मैला हा। सब ले ले। वो आप भजिया का? और सबको ये देना पड़ही। हाँ, वो तो मैं टोकरी लहा। अपने मिलते हो? हाँ, ये तो प्रसाद का पूजा रूम। देते हो अपने को। बिसाख नानी। चूड़िए का। वाओ। एक बने हो, ये नरियर तेल के। कौन? दो, दो, दो। तो नहाता नहीं। असने पूरी में हे देथे। जावा नहा के चढ़ावा का, जो पूजे कर लो सब जा। नहा के जावा जे। त संगवारी हो, पुरी गे रहिसे घूमे बर, ए किशन हा, त अइसे अभी त हमन अभी पूजा पाठ करे हवन, अउ देखा है संगवारी हो, इसने पूजा उजा करथे, जब पुरी उरी जइहा ना, त असने पूजा वगैरह करे बर लागथे, अउ बहुत अच्छा बात है, भगवान से वहाँ मिलिस हे जाके, अउ सब ला देवी के दर्शन होइस हे अउ घूमिस फिरिस हे अउ घर आइस हे। अभी और पूजा पाठ करे हन। हेलो गाइस, आज मेरा भैया जगन्नाथपुरी गए थे, उसी लिए उसका पूजा किए और ये नारियल लाना है, इसको फोड़ रहे हैं और प्रसाद भी बहुत सारा लाना है। लाए हैं तो नरियर को अच्छा से नहीं छोड़ा। तब मोर उतना नहीं खाए ना बोले।